जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत मैं करत हूँ, काबर कि रीना देवांगन के तबीयत, थोड़ा स्वास्थ्य ठीक नहीं है, एकरे कारण मैं ह ब्लॉग के शुरुआत मैं करत हूँ। आज के ब्लॉग मैं बनाहूँ, तो कोई भी भूल गलती होही, क्षमा कर दो संगवारी हो, काबर कि मैं ह फर्स्ट टाइम ब्लॉग करत हूँ और कैमरा के सामने बोले के ज़्यादा एक्सपीरियंस नहीं है मोला, एकरे कारण तो छोटे मोटे गलती ला इग्नोर कर दूहू। तो चलो फिर शुरुआत करथन आज के ब्लॉग ला। तो संगवारी हो, मोटी के तबीयत थोड़ा खराब है करके, देखो हमार मम्मी ला खाना परसे बर लगत हे। त आज हमार मम्मी ह पूरा घर के काम करत हे, काबर के मोटी के थोड़ा तबीयत ठीक नहीं है। और ये देखो, पापा के लिए खाना निकालत हे। का सब्जी बने मम्मी आज? भाजी। का भाजी हरे? जरी भाजी। आज जरी भाजी बना है मम्मी हमर। और पापा के लिए देखो, का लेके जात हस पापा के लिए? बोरे। हैं? भात के बोरे। ठंडा वाले भात, मतलब पानी डाल के, गरम वाले भात में ठंडा पानी डाल के, ये दे पापा ला परसत हेवे। कैसे मम्मी? हाँ। आज अकेला हो गइस ना मम्मी? बेचारी मम्मी आज ना पूरा अकेला घर के काम संभालत हे पूरा। कैसे करे, मोटी के तबीयत खराब हो गई ना। तो आप मन ला बताना चाहत हूँ कि मम्मी ह थोड़ा से कैमरा के सामने बोले बर थोड़ा हिचकिचाथे, मम्मी ह नहीं बोल पाए। कैसे मम्मी? पहले कॉमेडी वीडियो बना तो बढ़िया बोले मम्मी ह, अब थोड़ा से हिचकिचाथे करके बहुत दिन हो गए ना छूटे। त मम्मी ह हमर मन के साथ कॉमेडी वीडियो बनाए में थोड़ा से हमर मन के मदद करे और सब कोई मिलजुल के बनावन, बहुत अच्छा लगे। कैसे मम्मी? हाँ। ये देखो, चल कोई बात नहीं, जल्दी ठीक हो जाही रीना जी ह। तहूँ डुबा खाबे मम्मी? हाँ। हाँ? हाँ। तोला भी अच्छा लगथे? हाँ। मम्मी तको डुबा खाऊं करके देखो, ये दे, भात ला डुबात हे। एक गरम चावल हरे संगवारी हो, एमा जो ठंडा पानी डालत हे फ्रिज के, तो ठंडा हो जाही ये ह। और गर्मी के दिन में ऐसने खाबे तो बहुत मजा आथे। और बासी मिल जाथे तब तो और मजा आ जाथे। कैसे संगवारी हो? गर्मी के दिन में बासी मिल जाथे और टमाटर के चटनी, तब तो खाना खाए के मजा ही कुछ अलग हो जाथे। सही बोलेंव ना? ये तो हमर छत्तीसगढ़िया मन हा जानत हे भाई, बासी के मजा कैसे आथे। संगवारी हो, मैं दुकान छोड़ के आ हूँ, मैं हा थोड़ा सा ब्लॉग कर लेता हूँ करके। और मम्मी मन के खाना खाए के बाद में मैं खाऊँ खाना। तो चलत हूँ, मैं दुकान में चलत हूँ, फिर मम्मी मन आही दुकान में, एकर बाद मैं खाऊँ खाना। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ किचन में, करके मम्मी मन के खाना खाए के बाद मैं दुकान से आ हूँ। फिर अब मोला खाना खाना है, तो मोर खाना देने वाले ह तो अभी तबीयत खराब में सोए है, तो का करूँ, मोला ही आज निकाल के खा बर लगही। तो चलो फिर खाना निकालथन फिर। तो मैं थोड़ा सी सब्जी खाता हूँ, देखो इतने ही से, एक कान थोड़ा सी निकाले हूँ मैं। तो अब निकाल लेथन दाल। थोड़ा सा डिफिकल्ट जावत संगवारी हो, लेकिन का करबे, करे लगथे, वक्त आथे त। और ये हरे आम के अचार। गर्मी में आम के अचार बहुत अच्छा लगथे, मजा आथे खाए में। तो मैं अचार के साथ खाहूँ आज। त अब मोर खाना तो निकल गए है, तो चलो फिर खाया जाए। चलो चलथन। तो संगवारी हो, फाइनली मोर खाना निकल गए है। अब मैं बैठ गया हूँ खाना खाए बर, लेकिन साइड वाला जगह खाली है। जब दोनों के बैठ के खाना तब बहुत ज़्यादा अच्छा लगे, लेकिन आज तो तबीयत ख़राब है, तो फिर अकेला ही खा बर लगत है। और आप मन दुआ करो ओकर तबीयत जल्दी ठीक हो जाए भगवान की कृपा से। तो मोटी रहे तो बहुत मस्त बढ़िया खाना निकाल के देवे, बढ़िया दोनों के बैठ के खावन, बहुत अच्छा लगे। आज तो पूरा अकेला अकेला फील होवत है। तो समय आथे संगवारी हो, तो का करबे। मोटी ला बोले हूँ कि चलो, चल मोर साथ खाबो खाना करके, लेकिन ओहा नहीं खाऊँ करके, तबीयत खराब लगत करके सो गए हे ओहा। तो चलो संगवारी हो, मैं खा लेता हूँ खाना ला। तो चलो संगवारी हो, आप मन के रीना दीदी से मिलात हूँ। मैं तो मिल चुके हूँ, लेकिन आप मन वीडियो में एक भी बार नहीं देखे हो, तो चलो आप मन ला सोचत हूँ कि मिला देत हूँ मोटी से। तो मोटी हे, दे सोए हे। ए मोटी, ए संगवारी मन। जय जोहार संगवारी हो। जोर से बोल। कैसे लगत? अब पूरा पस्त लगत हे आज। आज संगवारी हो पूरा तरह से टूट गए हे, पस्त हो गए हे। मतलब कि का बताऊँ, बॉडी के जितना भी पानी है ना, सब बाहर निकल गए हे। आज पूरा चक्कर, उल्टी। जोर से बोल ना। आज पूरा चक्कर, फिर उल्टी, फिर दिन भर से खाना नहीं खाना। खाना तो खा लेना चाहिए ना। एला खाना खाबर जिद करत हे, तब वो नहीं खाते। कल तो टमाटर खाइसे, आज तो ओला भी नहीं खावत हे। बेटा, ऐसे करबे तो एकदम ज्यादा ही तबीयत खराब हो जाई तोर। तो खिलाही तब तो खाऊं, खिलात नहीं है ना कुछ। आपे मन समझाओ संगवारी हो, मोर बात तो सुनत नहीं है। यार इसे, चल खाना खाबो करके उठाए बर आ रही। उतना समय में खाना खाबो करके, चल दोनों के खाबो करके मैं हा एला बोले बर आ रहे हूँ, लेकिन ये हा बोलथे नहीं, तो मोला ठीक नहीं लगत हे, आज तहीं खा ले बोलथे। तो का करूँ भाई, मैं खुद निकाले हूँ खाना, खुदे खाहूँ। मोटी थोड़ा बहुत खा ले करके मैं जिद करत हूँ मैं हा कि खा ली तो शरीर अच्छा लगही करके, लेकिन वो नहीं खाबर तैयार है हा। बस असने पड़े है बिस्तर में। आपे मन बताओ, खाना पीना नहीं खाई तो कमजोर हो जाई बहुत ज्यादा। कैसे? खाबो ना, बने लागही त। हाँ? ए दे, ऐसी छरे पूरा दिन भर ऐसी होवत हे संगवारी हो, का बताए। चलो आप मन ला देखात हूँ। ए दे, ऐसे उल्टी कर करके के पूरा हालत पस्त हो गया है। कैसे रे, ठीक हस ना? हाँ? एकर हालत है, उल्टी करे के बाद पूरा असने हो गए है। कैसे सोबे? कमजोरी लगत ना। ग्लूकोज पी लेतेस, मैं बोलत हूँ। हाँ, तो बोले रहे, इसमें भूल गया मैं। पीना चाहिए ना याद करके, मोला याद करके दे बर लगही तोला। भूल गया जी, बोले रहे, इसने बोले रहे, बोले रहे। चल ठीक है, आराम करते हैं। त संगवारी हो, एला आराम करन देथन, काबर कि एकर देखते हो आप मन के एकर हालत कैसे हो गए है। तो पंखा उंखा चालू कर देथन, बेचारी गर्मी अर्मी लगत होही। त संगवारी हो, मैं आ गया हूँ दुकान से घर। तो मैं जैसे रोज की तरह पार्ले जी खाए बर आ हूँ भाई। उल्टा है, सीधा पार्ले जी। अउ ये तरफ बैठे हैं मोर मोटी। मोटी आज दिन भर कुछ खाए नहीं है और खाना भी खावत ना, तो ये देखो, यिप्पी बना के खावत है। अब भी थोड़ा देर पहले और वही वाला प्रॉब्लम हो गई रहिस एला, बाहर वाले। एकर बाद ये पूरा दिन भर यही है। सुस्त हो गया हूँ, अभी से फिर करके आज एकदम दिमाग खराब हो गया हूँ पूरा। पूरा छिल गया हूँ गला। बेचारा के हालत पस्त हो गए, गला वाला पूरा छिला गए है बोलत है। और कुछ खात भी नहीं है, और यिप्पी भी बना है तो छोड़ दे है, देखो आधा खाइस हे और छोड़ दे है। तो संगवारी हो, अभी रात के हमन खाना पीना खा के आ गए हैं अपन रूम में। तो मोटी के देखो, एदे तबीयत ह थोड़ा बहुत ठीक लगिस, त खाना पीना थोड़ा खाइस त मोला ठीक लगिस हे, अच्छा लगिस हे। वरना आज के तो का बताऊं, आज पूरा अस्त व्यस्त हो गे रहिस हे पूरा। मोटी के बिना पूरा अधूरा अधूरा लगथे। और एक प्रकार के आज मतलब ए उतना समय बोलत रहिस हे कि मतलब कि ए दे आज जुवर ते ह सो गे हस, तो फिर देख ना, अगर मोला कुछ सामान ढूंढना है तो फिर मोला मिलत नहीं है, ते ह पूरा चीज हाँ, ला हमन के लाइफ में एक औरत के बहुत ज्यादा ही मैटर रखथे ओकर योगदान हा, काबर कि ये जो सामान रखे हे, रोज के डेली के काम करथे, अउ अपन सामान जो जमा हे, अउ ये जमा रहिथे, मतलब कहाँ रखे रहिथे, एला पता रहिथे। तो हमन सीधा फरमाइश करथन कि हमन ला ये सामान चाहिए, वो सामान चाहिए, तो सीधा ला के देथे। आज एकर तबीयत खराब होइस हे, तो फिर ये ह सो गे रहिस हे, मतलब कि ये ह समझ सकथो आप मन, तबीयत खराब रहिस हे, तो अब का करना, अपने से खुद से करना भैया, अपन में डिपेंड रहना है ना। तो बहुत ज़्यादा दिक्कत हो गे रहिस मोला। कैसे? हाँ। ते खाना पीना खाइस ना, तो थोड़ा अच्छा लगिस हे मोला। बोल ना। तो फिर संगवारी हो, बस ये यही बोलना चाहत रहिस हे। एकर मतलब कि अर्थ यही रहिस हे कि एक मतलब कि कुछ भी सपोर्ट के पीछे एक इंसान के ना हमेशा औरत के हाथ होथे, ओला बिगाड़ना चाहे सक्सेसफुल के पीछे एक, मतलब एक आदमी के सक्सेस होए में ओकर मतलब औरत के बहुत ज्यादा योगदान रहिथे, है ना? हाँ, तो वही चीज मोला समझात रहिस हे। और हर एक आदमी के, हाँ। चाहे वो माँ के रूप में हो या पत्नी के रूप में हो या बहन के रूप में हो, एक औरत ह बहुत ज्यादा मैटर करथे, है ना? तो वही मतलब ये मोला बोलना चाहत रहिस हे कि हर एक आदमी ले ना हमेशा एक वुमेन के चाहे लेडीज़ के हमेशा एक सपोर्ट करना चाहिए। यही मोला आज समझात रहिस हे, तब मैं बोले हूँ कि मोर संगवारी मन से भी शेयर कर लेबे जो ते बोलना चाहत हस तेला करके। तो वही बेचारा अपन दिल की बात ला आज सामने रखिस। आज आप मन तो खुद देखे हो कि मैं अपन काम खुद करे हूँ। और बहुत ज्यादा डिफिकल्ट रहिस मोर लिए आज के दिन ह। तो संगवारी हो, रात बहुत ज्यादा हो गे ना, त आज के हमर व्लॉग वीडियो ला अतने धुरिया तक रखथन। कैसे जी? अब वीडियो पसंद आ गे ते वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर जरूर कर दू, है ना? नोटिफिकेशन हा, नोटिफिकेशन हा आप मन के पास में पहुंच सकी, है ना? तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, एकदम फटाक से, एकदम अच्छा वाले व्लॉग में। कैसे जी? अउ मोर तबीयत के सब जानकारी वानकारी भी आप मन ला मिलत रही, तो हमर वीडियो में आप मन ह बने रहो। कैसे जी? तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय। बाय।